हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सभी लोग कैसे हैं? उम्मीद कर रही हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अच्छे से होंगे और हमारी तरह आप लोग भी अपने अपने काम में व्यस्त होंगे। दोस्तों, आप सभी के बीच मैं एक शिव भजन गीत सुनाने जा रही हूँ और आवाज़ है हमारी और मेरी देवरानी का और मैं जेठानी हूँ, दोनों लोग गाएंगे। आप लोग देखना और सुनना हमारी दोनों की आवाज़ कैसे लग रही है। अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में कमेंट करके ज़रूर बताना दोस्तों। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। मानत नाही हो, मानत नाही, मानत नाही हो, मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। कवनो सवारी शिव के मनहु न भावे, कवनो सवारी शिव के मनहु न भावे। नंदी बैल कहाँ पाई हो, शिव मानत नाही। नंदी बैल कहाँ पाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। हलुआयो पूड़ी शिव के मनहु न भावे, हलुआयो पूड़ी शिव के मनहु न भावे। भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। महलाया टारी शिव के मनहु न भावे, महलाया टारी शिव के मनहु न भावे। महलाया टारी शिव के मनहु न भावे। पर्वत पहाड़ कहाँ पाई हो, शिव मानत नाही। पर्वत पहाड़ कहाँ पाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। आप सभी दर्शकों को हमारी भजन अच्छी लगे तो कमेंट बॉक्स में कमेंट करके ज़रूर बताना दोस्तों। और आप लोग मेरा भी सपोर्ट करना, उत्तम उत्कर्ष चैनल को ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद देना दोस्तों।